ओलगदन। अक्कुन धीरे धीरे कमेंट बरआ लक्की रई। फर्स्ट कमेंट रई, एरा लक्कादन होरमर जोहार, राजेश उराँव जोहार, मॉन TSS, इसन रे क्या JSS CGL syllabus में कौन सा बुक पढ़ना है, इसका मेंशन नहीं है। बाकी सभी लैंग्वेज का सिलेबस में, कुड़ुख लैंग्वेज वालों के साथ ऐसा क्यों है? इया नू कने एन्दरा कत्था बओन, ईद कत्था मना लक्की रई, ईद ख़ोख़ा नू प्रेक लांगे कत्था नू अक्कुन रई। नाम इया नू कत्था नन्दत अक्कुन। इन्ना नाम जे ओक्कादत नाम कत्था नना गे। इन्ना तरी चिगला अरा हाथी। ठीक रई। ई खीरी जे रई, ई खीरी बचना टूड़ना रई, स्कूल नू हूँ बचना रई, कॉलेज नू हूँ बचना रई, यूनिवर्सिटी लेवल नू हूँ बचना रई। ई खीरी गही टूड़ुस सै महली लिविंस तिर्कीस तलदस। आस टूड़कादस, आस खीरी टूड़का गे महबा रई। एरा ई खीरी गे महबा एकासे मनी काली, ई तेंगा बेद्दोन इदी पत्त नू। ई खीरी जे रई, ई टूड़ू आबोस पुना पुना कोनादस आस। मने पुना पुना बअना गे पच्चा परिया ता कत्था मल्ली, अख़तारी काली कि खीरी गे टूड़ुस ने तलदस। ख़ने ई खीरी जे रई ईद शिष्ट साहित्य गे अंतर्गत बरई काली। तो नमा गे एरना रई, अरा इदिन एरा एका खीरी जे रई बचना टूड़ना नू मना लक्की रई। एका खीरी बचना टूड़ना नू मना लक्की रई। अदी गे एग्जाम गुट्ठी नू बरना गे महबा ढेर बग्गे रई। एन्ने लेखा संभावना मनी। ते इदिन नाम एरोत नाम इन्ना कत्था नू, एन जे खीरी तेंगा जकुने, ईद संक्षेप नू मनो जरा सा। निमा गे कोड़े मनो कि नीम पोथी ती एरा दरा इदिन बचालो हा। ई खीरी जे एन कजकादन आद, पोथी गे नामे हिके फग्गु चंदो। फिर इसले हनी बाते कालो निमा गे कत्था मेना लक्कादन एन। अनिता बी, जोहार दादा, बल्कि होरमारिन जोहार। तो ई खीरी कत्था नू तो एन्ने लेखा जे रई निमा गे जे एरना टूड़ना जे रई, तो नीम अबड़ा सब खीरिन एरा गुट्ठी, एका खीरी सिलेबस नू बरचकी रई, इदिन एरा लोहा। बीए नू एरा, मैट्रिक एरा, मैट्रिक नू हनी 9th 10th ता पुथी मनो अइय्या नू, अरा इंटर गे पुथी नू मनो, अरा बीए, एमए गे पुथी नू। इबड़ा सब जमा खीरी ने नने लोहे, होले एंगा लगी 15-20 ठो ती बग्गे खीरी मला मनो। एन्देर कि ओन्टा खीरी ने दिम नन्ना नन्ना जगह हूँ बचना टूड़ना रई। एन्ने लेखा रई महबा देगी। त अन्ने लेखा मल्ला, मनो अन्ने लेखा। त नाम एरा ओंगदत नाम, नमा गे एरना रई, नाम एरोत। चिगला अरा हाथी। लेकिन अक्कुन तक नाम खीरी कत्था ननोत अक्कुन, खीरी गे तेंगदत कत्था ढेर बग्गे रई। एन्दरा रई ई खीरी नू। ई खीरी नू नामे ती अख़तारी काली कि चिगला अरा हाथी गही कत्था मना लक्की रई। ठीक रई। ई एड़ो झन रहचर, ई संगिया रहचर। संगे ओना मोख़ा लगे, संगे हन्ने लगे। पहें एड़ोर गही जे नलख रहचा, ओन्टे लेखा मल रहचा। एकस हाथी जरा सा सीधा सपाट ले रहचा, आल रहचा। आ चिगला जरा सा खड़ना ओन लेखा बन्नो रहचा। पहें दुन ओड़े झना नू संगे रहचा, संगे संगे रआ लगियर उठी। एकसानी काला बरआ लगियर, संगे संगे ओना मोख़ा लगियर। हाथी जे रहचा आद हनी ख़ल्ल तरा काला लगिया, ख़ने अख़ा लगिया कि ख़ल्ल तरा कालोन होले, ख़ंजपा उठी, ख़ेस्स उठी, मोख़ोम गुट्ठी, होले हनी पद्दा ता आलर कुदबोर गुट्ठी। ख़ने आद अतरा मल काला लगिया बग्गे। अख़ा लगिया कि कालोन अतरा होले एंगन कुदबोर। आद परता टोड़ंग तरा दिन अतरा जे ख़ंजपा उठी मना लगिया, आदिन इदिन संजगी उठी मोख़ा दरा कुरुड़ा लगिया। पहें चिगला ने लेखा मल रहचा, चिगला जे रहचा, खड़ना उठी अदिगे नलख नू रहचा अदिन। कला लगिया खेर उठी, खड़ा लगिया चुई, खेर ख़द्दे उठी चुई उठी, इबड़ा सब दिन खड़ा उठी मोख़ा लगिया। उन्दुल चिगला गे एन्ने लग्गा हेलरा, कि अनि ते एन सन्नी सन्नी कोनन मोख़दन एन, खेर ख़द्दे चुई रई अदिन मोख़दन उठी मोख़दन। ख़ने एंगा नू बग्गे ताकत मल्ला, एंगा अन्ने लग सन्नी सन्नी मोख़दन, आलोन मोख़दन, ख़ने सन्नी एंगा ताकत रई। पहें लकड़ा जे रई, आद कोहाँ कोहाँ मनखा मोख़े, अड्डो मोख़े, आद हाथी पिटी दरा मोख़े लोई। ख़ने अदिगे नू बग्गे ताकत रई। तो एन हूँ अगर हाथी अहड़ा मोख़ोन, हाथी गे अहड़ा मोख़ोन, तो एंगा शरीर नू जे रई हूँ एंगा ढेर बग्गे ताकत बरो कालो। तो इदिगे मन नू लालच मंजा केरा, अरे हाथिया तो एंगा संगे संगे रई। तो एकासे एन ननोन, एन्देर नलख ननोन कि इदिगे एन अहड़ा मोख़ोन। एन्ने लेखा घोख जे रई, पाप जे रई, आद चिगला नू कोरचा केरा। तो आद घोखा हेलरा कि एकासे ननोन, ननोन कि एन इदी हाथी गही अहड़ा मोख़ोन। इदी ती ननोन, तो इदिगे लगे कि भाई ये हाथी तो पिटना जरा सा एंगा नलख मतलब मल नना पोल्लोन एन। तो एकासे ननोन, तो इदिन घोखचा कि इदिन हाथी पिटता अदन चिदना। तो आद घोखचा कि लगे भाई एन पद्दिया ती इदिन पिटतोन। तो अदिगे आद उपाय नंजा कि एन्देर उपाय नन्ना, एन्देर उपाय ननोन कि पद्दिया ती इदिन पिटोचोर, पिटोचोर होले फिर इदिगे अहड़ा एन मोख़ोन होन, होले फिर एन बढ़ियार मनोन कालोन एन। अन्ने लेखा इदी घोखा हेलरा। तो उन्दुल एन्देर नंजा हनी चिगला जंगल ती उरखा, दरा असन केरा दरा हनी आद हनी जंगल ती उरखा दरा डहरे नू बेड्डराचा कोन कोटी तरा। ख़ने अत्ता ती ओन्टा पचगिस काला लगिस। आ पचगिस गही नामे झिगा पचगिस। नामे याद इया लोहा, डहरे नू हनी, डहरे नू ने ख़क्खरा चिगलस गही, चिगलस गही झिगा पचगिस ख़क्खरस। एन्ने ला क्वेश्चन बनी। झिगा पचगिस ख़क्खरस, आस मंजस बे हने बा, हने चिगला जरा खेना लेखा मंजा केरा, ख़ने बआ हेलरा कि अरे भाई, एन खेआ लक्कादन एन। तो खेआ लक्कादन, तो खेना बेड़ा में कत्था जो बआ लक्कादन, आ कत्था एन झूठ फसियार लेखा कत्था मल ननोन। निंगन ओन्टा तेंग, एन इसन बरचकन, इसन डहरे नू जंगल ती उरखकन दरा इसले बरचकादन कि खेना खेना नू ओन्टा कत्था निंगन तेंगोन चिओन। तो झिगा पचगिस बाचस, अन्ना ती एन्दरा रई कत्था तेंगन ती। ख़ने अदिन बाचस कि एरा ओन्टा हाथी रई, आद कालो पद्दा तरा, अंगरा भवस भोखस गही जे गांजा जे रई, हनी खेस गही गंजचका रई, अदिन आद मोख़ो लो। तो भाई नीम काला दरा नीम सुरक्षा व्यवस्था एकासे नना लोहा नीम। एंग्है नलख रहचा तेंगना, एन तेंगन चिकन, टाइम मंजा केरा। मने कचचा चिच्चा आद। अदिगे तो नलख रहचा कत्था बअना गे, बाचचा। झिगा पचगिस मेंजा लोचस, चले केरस पद्दा तरा। फिर पद्दा तरा केरस, तेंगियस ओर्मारिन। मंगरा भवास, भोखासिन तेंगियस। कि अरे, हनी ओन्टा चिगलो बेटारकी रहचा, आद एन्ने लेखा कत्था नना लगिया, बआ लगिया कि हनी मोख़ोन पद्दा ता हनी खेस गांजन मोख़ोन। अरे, नीम कत्था मेंजकदर बरचका रअदर, पद्दियर बआ लगिया। नहीं, चिगला गे कत्था कोनो गे वैल्यू रई, कोनो वैल्यू कत्था उठी मल्ला उठी। ख़ने, लेकिन मंगरा रई कि मला भाई, अब झूठा सच्चा जे भी रई, अगर सही नू हाथी बरचा केरा होले, तब फिर चेरो पचगिस साथिन बाचस कि अरे हाँ, ठीक रई, बात तो सही बआ लगदस, लेकिन अगर सही एन्ने लेखा कत्था मंजा केरा होले, तो नमा गे नलख नन्ना चाहिए। तो होरमा बाचा कि हाँ, ठीक रई, ठीक रई। जब बाचकी दिंग रई एन्ने लेखा तो लेगे अन्ती नाम खापदत लोत, खेस उठिन खापत लोत। अभी ख़ल्ल साल भर गे रई, अइय्या नू एरदत लोत। बरचा होले एरा, मला बरचा होले कोड़े दिंग रई। बाद रई होरमा मंजर हाँ लेके मंजा केरा होरमा कत्था उठे मंजा लेगे इन्ना खापत इन्ना माखा बके। जेता रई कन्ना तीर गुट्ठी रई, एकदम भाला गुट्ठी रई, बड़न होना दरा नमा गे रअना रई। ई तो कत्था मंजा केरा तरा चिगला जे रहचा आद हनी एकासे झिगा पचगिस गुते केरस, चिगला चोचा भोंग नू चले केरा परता तरा। केरा दरा हाथिन बाचा। अरे हाथी, उचा, नमा गे हनी इदा खेस मोख़ा कालोत। ए, खेस एन्दरे मोख़ा काले नीन। खेस हनी, अरे उचा नीन खेस मोख़के ने पद्दा तरा कालोन, एन ख़ेर गुट्ठी मोख़लोन। अरे एन्देर काले पद्दा नू तो साल भर गे आर एन्ने एकासे ख़ोंड़चदर एकान बेंदाचदर। अरे नीन मला अख़ा लक्के दे, अक्कुन अगहन परब चलरआ लक्की रई। अगहन परब नू होरमर अक्कुन जेत्ता पद्दिया रअनर, अरखी झरा बोड़े ओना दरा होरमर उंखका रअनर। असन नीन एन्दरा एरे, होरमर उंखका रअनर, निकिर एन्दरा मल ननोर, नुन्टा वाला निमत मल्लर। ओचा ए बग्गे निंग्गे मोख़ा तुक्की रई, आ बग्गे नीन मोख़के नीन ख़ेस्से, एन कालोन पद्दा नू कालोन दरा, एरोन ओन्टा उठा, ख़ेर उठे हकरो मोख़ोन उठे लोहने। निंग्है हूँ कुल उड़ो कालो। ख़ने आद बाचा, हाँ, ठीक रई अन्ती। तो आदुन सपड़ारा केरा। तो बाचा गा रे, नीन असन काले मला, नीन ख़ेस्स नीन मोख़के, एन इतरा नू ख़ापोन एन। अन्ने लेखा दिम केरा, एड़ो झनर केरा। तो आद ख़ेस्स मोख़ा रहत, ई जे रई चलाक रहचा। तो पहले से तुम बाचा चिचके रहचा कि हाँ, बरआ लक्की रई हूँ। इद होरमर पर पद्दियर ईरियर हूँ माख़ा बकी, कहाँ माख़ा बकी, हाँ हूँ लक्कन कहाँ तरा रई रई, तो होरमर कछकानर का, अच्छा, ठीक, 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 मोख़ा नीन, मोख़ा हती नीन, एबो मोख़ा दे नीन। फिर अजगो तुरखा दरा केरा, तो ई चिगला जान बुझ के केरा दरा खड़म खुड़म नंजा। तो होरमर अख़ा काला। तो होरमर अख़चर केरा, अच्छा, ठीक है, ठीक है। अच्छा, छछेन चुपे से उरखा केरा ती। दरा हथिन एरियर, दरा आलर घेरचर, लावचर, पिटियर। तो खेना लेखा मंजा केरा हथी हूँ। ओन्टा गड्ढा नू, गड्डी नू केरा, डुडरा केरा। उडरा केरा। खूबे लावचर एकदम तीर कन्ना भला जे रई हुरमी चिच्चा, हुरमी आइयन घोपचा केरा हुरमी चीज। अदी ख़ोख़ा हनी चिगला जे रई छछेम एरा लक्की रई, चुपे चुपे आ ले खेआ तो नीन, आहा, ओना मोख़ा ख़क्खरा लक्की रई। आदुन सपड़ारा केरा कहाँ ओन्ना मोख़ना रई। देगे भय, आहा, अक्कुन ता हड़ा मोख़ा ख़क्खरो। इदी ख़ोख़ा नू पद्दियर हूँ चले केरा कहाँ केच्चा केरा, अक्कुन रहमो मंजा नलख मंजा केरा। केरा असन, दरा चींख़ा लक्की रई खूब जोर से। हाय रे, एंग्है संगी, निंग्है संगी एन्देर मंजा केरा, नीन एन्ने लेखा केचकी केरकी, एन्ने, एन्ने, एन्ने एक बादा चींख़ा लक्की। आ बेड़ा ने कसन ने हल्का जरा सा जान प्राण बछरकी चा, ख़न्न चलखा चा दरा एरा लक्की रई, तो ओन्टा हूँ ख़न्न चलखो मल्ला। ख़न्न बाचा, अरे, नीन एन्ने लेखा नीन एंग्है संगी नंजका नीन धोखा? अच्छा, ठीक रई, जे नंजका, नंजका, धर्मे हूँ एरा लक्की रई, निंगन हूँ किरतो। तो एन्ने बाचा दरा नाक ते आद केच्चा केरा असन। चिगला गे तो मंजा केरा एकदम, आहा, तो केन्द्रार, केन्द्रार एकदम कुद्दा लक्की रई, केन्द्रारा लक्की रई, हनी हथी, हथी गे। केन्द्रारा दरा एरिया गुट्ठी। अदी ख़ोख़ा नू अदी एन्दरा रई, केन्द्रारा ख़ने फिर एरिया के ख़ेंसो गुट्ठी चुरखा लक्की रई। ता अरगिया केरा। अरगिया केरा, दरा ख़ेंसोन, अदी मइय्याँ अरगिया केरा, ख़ेंसोन टाटा हेलरा। टाटते, टाटते, टाटते एकासे ने नुड़दरा केरा। नुड़दरा केरा, खतरा है, खतरा केरा। तो खतरा लगे का बारी, आ बारी जे कन्ना जे गोपचकी रहचा हनी नू, हथी नू, आ कन्ना अदी गे चिगला गे ततखा नू उम्पिया चिच्चा। उम्पिया चिच्चा, अरा उम्पिया एन्ने लेखा कात केरा ता नटी नू हिटगारा केरा। हिटिंगिया केरा नटी के एन्ने लेखा कुर्चा केरा। ता बारे असन एन्ने लटकारा केरा, हाँ, नी चिगला दे। टें, टें, टें नन्ते नन्ते लटकारा केरा। धीरे, धीरे, धीरे आदुम अजगुती मुंजरा केरा। चिगला गे लग्गा लगिया कि एन तो बड़ा बढ़िया नलख नंजकादन, दौ नलख नंजकादन। एन्ने लेखा मना लग्गी रई। पहें एन्ने लेखा आद मना पोल्ला और असन चिगला हूँ केच्चा केरा। ई खीरी इसानी मुंजरी काली। टूड़ुस जे रअदस महली लिविंस तिर्किस, इसिन मोधरा अमके, एन्देर कि ईस जे रअदस कुँड़ुख़ पत्त नू ढेर बग्गे नलख नंजकादस। ईस गे महबा रई, एन्देर कि ईस जे पोथी टूड़कादस कुँड़ुख़ अखड़ा अरा पत्रिका सिंगी दई। ई सिंगी दई पत्रिका जे रई इदिन याद इके एन्देर कि ईद एन्ने लेखा कुँड़ुख़र नू मझी नू ईद हुरमी ती मुन्द जे रजिस्टर्ड पत्रिका रई। रजिस्टर्ड पत्रिका मंजा केरा कि भारत सरकार का समाचार पंजीयक पत्र जे रई, RNI, अजगो ती रजिस्टर्ड नई, दिल्ली ती रजिस्टर्ड रई। नई दिल्ली ती इदिन प्रकाशन मनी, आस असन डिफेंस सर्विस नू रहचस, दरा आस अजगो ती इदिन इबड़ा नलख नना लगियस गुट्ठी। तो आस गही टूड़का दिम रई, आस गही नन्ना नन्ना पोथी हूँ रई, ते एन्ने लेखा नमा गे इसन अख़ना चाहिए। ते इय्या नू क्वेश्चन एन्दरा बरओ, इय्या नू क्वेश्चन बरओ, चिगला अरा हाथी, ठीक रई? इदी कत्था मनो कि एकासे रआ लगियर, चिगला गही हनी डहरे कुटी नू ने ख़क्खरा, झिरगा पचगिस ख़क्खरस। हाथी पद्दा केरकी चा, तहाँ हाथी ने पिटिया, पद्दियर पिटियर। अरा पद्दा नू ने ने रहचा, तो मंगरा बओस बोखस गही ख़ल्ल नू बोखस रहचस, आस गही ख़ल्ल नू केरका चा। पद्दियर ने समझाचा बुझवाचा, तो चरोस समझाचा बुझवाचस। अरा हुरमी तो कोहाँ रई चिगला अरा हाथी मने टीप गही टूड़ुस ने तलदस, चिगला अरा हाथी गही टूड़ुस सै महली लिविंस तिर्किस तलदस। ठीक रई? इदिम बग्गे कत्था खीरी रई, ई बग्गे नू मनो मुंजरो कालो। हाँ, ओन्टा कत्था अक्कुन बआ लगदन जे एरा हनी बआ लगदन कि एका नमा गे हनी बचना रई, एका टूड़ना रई, एका पुथी। ईद हुरमी नू हनी मल चिचका रई। इदिन एरोत विश्लेषण अंतर एरोत तो इबड़ा सनु जे रई भाखा नू रई पुथी जुक्की रई। एथरा लक्की रई पहें। लेकिन रई आ बग्गे पुथी मल्ला। आर गे नामे चिन्हा नू लगल कि नेखा नामे चिओन, नेखा नामे मल चिओन। अरा पुथी गे जे रई कहानी संग्रह जे रई, ओन्टा कहानी संग्रह नू आदिन रई तो पाँच ठो माने कहानी संग्रह अइय्या नू दिम अन्ने लेखा रई। हुरमी लेखा ओन्टे ओन्टे लेखा दिम रई कहानी संग्रह। ख़ने आद मल चिआ लक्कन। एन्ने लेखा अगर हूँ कत्था नंजका दम, कत्था बाचका दम एम कि पहें खीरी गे नामे चिचका रओ होले कोड़े मनो। ठीक रई। तो इदिन जे इदिन एन्ने लेखा नीम एरा, एन्ने लेखा मनो होले बरी, होले अपडेट बरो, होले कत्था गुट्ठी मनो। पहें धीरे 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 सिलेबस ओन्टा ओन्टा कत्था एन नन्ते काला लक्कादन, नना लक्कादन। लगे अन्ती इन्ना इदिम बग्गे नेला फिर कत्था मनो आ गुट्ठी नमा गे जोहार, दव माख़ा।